षष्ठ श्रेणी विज्ञान बहिर तृतीय अध्याय खाद्य पदार्थर परिष्करण तार प्रश्न उत्तर देखिबा। एक नंबर देला हरड़ डाली रे सुजी मिसी जाइथिले किपरि सुजी पृथक करिबा। हरड़ डाली सुजी मिसी जाइथिले चालुनी रे चलाई देई सुजी गुड़िक तलकू गली पड़िबा। आउ चालुनी रे हरड़ डाली रही जिवो। हरड़ डाली रे सुजी मिसी जाइथिले चालुनी रे चलाई देले सुजी गुड़िक तलकू गली पड़िबो आउ चालुनी रे हरड़ डालीटा रही जिवो। जेहेतु हरड़ डालीटा बड़ दाना चालुनी रे रही जिवो, सुजी छोट दाना जेहेतु तलकू गली पड़िबो। ख नंबर देला चाउल रे कुंडा मिसी जाइथिले केमिति ताकू परिष्कार करिवो ना। चाउल रे कुंडा मिसिथिले कोन करिवो? कुल्ला रे पाछुड़ी देले हल्का कुंडा गुड़िक ओजनिया चाउल थारु अलगा हे जिवो। चाउल रे कुंडा थिले कुल्ला रे पाछुड़ी देले हल्का कुंडा गुड़िक ओजनिया चाउल थारु अलगा होई जिवो। अट्टा रे चोकड़ थिले चालुनी रे चलाई देले अट्टा गुड़िक तळकू गली पड़िबो आउ चोकड़ गुड़िक चालुनी रे रही जिवो हैला। अट्टा रे चोकड़ थिले चालुनी रे चलाई देले अट्टा कणिका गुड़िक कोन हबो ना तळकू गली पड़िबो आउ चोकड़ गुड़िक ऊपर रही जिवो चालुनी रे हैला। घ नंबर देला उखुड़ा रे धान चोपा लागिथिले केमिति ताकू परिष्कार करी। उखुड़ा रे धान चोपा लागिथिले हातरे बाछिबा हातरे धान उखुड़ा रे धान चोपा लागिथिले हातरे बाछिबा द्वारा धान चोपा गुड़िक अलगा होई जिवो हैला। गोलमरीच सहित पाचिला अमृतभंडा मंजी मिसिथिले गोलमरीच सहित पाचिला अमृतभंडा मिसी जाइथिले एहाकू पानी रे भल भाबरे गोलाई देले ओजनिया गोलमरीच तळकू गली पड़िबो तळकू बसी जिवो आउ हल्का पाचिला अमृतभंडा मंजीटा पानी रे भासीबो। गोलमरीच सहित पाचिला अमृतभंडा को मंजी रे मिसी जाइथिले एहाकू पानी रे भल भाबरे गोलाई देले ओजनिया जिनिस जेतक सब तळकू रही जिवो आउ भासीबा जिनिस तक ऊपर भासीबो। सेमती गोलाई देले ओजनिया गोलमरीच तक तळे बसी जिवो आउ हल्का पाचिला अमृतभंडा मंजी गुड़ाक ऊपरकू भासीबो। याकू कौन कौथरे सेटा प्रणालीटा कौन कहिबो? आश्रवण आउ अवक्षेपण प्रणाली रे अलगा करी हबो। याकू आश्रवण और अवक्षेपण प्रणाली रे अलगा करी हबो। 2 नंबर देला पार्थक्य दर्शाओ। पाछुड़ीबा उड़ेइबा। पाछुड़ीबा द्वारा कुल्लारू हल्का पदार्थ गुड़िक ओजनिया कठिन पदार्थ रु अलगा होई जाए हैला। तापरे उड़ाइबा द्वारा कौन हुए? पवनर गति द्वारा हल्का पदार्थ गुड़िक अलगा होई जांती हैला। विद्युत पंखा व्यवहार करी हल्का पदार्थ को अलगा करी देबा हैला। पाछुड़ीबा उड़ेइबा द्वारा कौन हुए ना? पाछुड़ीबा द्वारा कुल्लारू हल्का पदार्थ गुड़िक अलगा ओजनिया कठिन पदार्थ रु अलगा होई जाए। उड़ाइबा द्वारा पवनर गति हल्का पदार्थ गुड़िक अलगा होई जांती। विद्युत पंखा व्यवहार करी हल्का पदार्थ गुड़िक अलगा करी दिया जाए हैला। धान बाड़ेइबा आउ बेंगेला पकाइबा। धान बाड़ाइबा द्वारा कौन हुए ना? धान बाड़ेइले ताकू धान बाड़िया जिनिस जो घोड़िया कहू आमे ता साहाଯ୍य रे बाड़ेई हुए, बाड़ेई ही अलगा धान को करी हुए। तापरे बेंगेला पकांती केमिति ना? धान केंडा कटा होई गले बेंगेला साहाଯ୍य रे धान अमल करा जाए। तापरे देला अवक्षेपण परिश्रवण। अवक्षेपण परिश्रवण कौन ना? जल सहित मिसी रहिथिबा कठिन पदार्थ तळे बसी जिबा प्रणाली को अवक्षेपण कहंती। परिश्रवण तरल पदार्थ रु कठिन पदार्थ को अलगा करिबा प्रणाली को परिश्रवण कहंती। अवक्षेपण रे परिश्रवण कागज आवश्यक न थाए आउ परिश्रवण प्रणाली रे फिल्टर पेपर आवश्यक रही।
ଅବକ୍ଷେପଣ ପଦ୍ଧତିରେ 2ଟି ଗିଲାସ ଆବଶ୍ୟକ। ପରିଶ୍ରବଣ ପଦ୍ଧତିରେ ଗୋଟିଏ ବିକର ଆଉ ଗୋଟିଏ ଫନେଲ ଆବଶ୍ୟକ ହେଲା। 2ଟି ବିକର ଆଉ ଗୋଟିଏ ଫନେଲ ଆବଶ୍ୟକ। ତାପରେ ଦେଲା କେଉଁ ପ୍ରଣାଳୀ ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ କ'ଣ? କୁଲାଟା କ'ଣ ପାଇଁ କି? ପାଛୁଡ଼ିବା ପାଇଁ। କୁଲାଟା ହେଲା ପାଛୁଡ଼ିବା ପାଇଁ। ଚାଲୁଣିଟା ଉଡ଼ାଇବା। ପାଛୁଡ଼ିବା ଉଡ଼ାଇବା ଚାଲୁଣି ବି ସେଇଆ ହେବ ହେଲା। ଚାଲୁଣିର ମାନେ ଚଲେଇବା ପାଇଁ। ତାପରେ ଫିଲ୍ଟର ପେପର କ'ଣ ପାଇଁ? ନା ପରିଶ୍ରବଣ ପ୍ରଣାଳୀ ହେଲା। ଫିଲ୍ଟର ପେପରଟା ପରିଶ୍ରବଣ ପ୍ରଣାଳୀ। ତାପରେ ଦେଲା କାରଣ ଲେଖ। କୁଣ୍ଡା ଚାଉଳକୁ ପାଛୁଡ଼ି ପରିଷ୍କାର କରାଯାଏ। କୁଣ୍ଡା ମିଶା ଚାଉଳକୁ ପାଛୁଡ଼ି ପରିଷ୍କାର କରାଯାଏ। କାରଣ କ'ଣ? ନା ଚାଉଳ ଗୁଡ଼ିକ କ'ଣ? ଓଜନିଆ ପଦାର୍ଥ, କିନ୍ତୁ କୁଣ୍ଡା ହାଲୁକା ପଦାର୍ଥ। ତେଣୁ ପାଛୁଡ଼ି ଦେଲେ କୁଣ୍ଡା ଗୁଡ଼ିକ ଅଲଗା ହୋଇଯାଏ। ଚାଉଳ ଗୁଡ଼ିକ ଯେହେତୁ ଓଜନିଆ ପଦାର୍ଥ, କିନ୍ତୁ କୁଣ୍ଡା ଗୁଡ଼ିକ ହେଲା ହାଲକା ପଦାର୍ଥ। ତେଣୁ ପାଛୁଡ଼ି ଦେଲେ କୁଣ୍ଡା ଗୁଡ଼ିକ ଅଲଗା ହୋଇଯାଏ, ଚାଉଳ ଗୁଡ଼ିକ ରହିଯାଏ। ତାପରେ ଖ ନମ୍ବର ଦେଲା ରାନ୍ଧିବା ପୂର୍ବରୁ ଚାଉଳକୁ ଭଲ ଭାବରେ ଧୁଆଯାଏ। କାହିଁକି? ଚାଉଳରେ ସବୁ କ'ଣ କ'ଣ ମିଶିଥାଏ? ନା କୁଣ୍ଡା, ଧୂଳି, କାଠି ଆଦି ଥିବାର ସମ୍ଭାବନା ଥାଏ। ତେଣୁ ଜଳରେ ଭଲ ଭାବରେ ଧୋଇଦେଲେ ସେସବୁ କ'ଣ କାଠି ଭାସିବ ଧୀରେ ଧୀରେ ହେଲା। ଉପର ଜଳକୁ ଅନ୍ୟ ଏକ ପାତ୍ରକୁ ଢାଳି ଦେଲେ ଧୂଳି, କାଠି କୁଟା ସବୁ ଅଲଗା ହୋଇଯିବ। ତେଣୁ ରାନ୍ଧିବା ପୂର୍ବରୁ ଚାଉଳକୁ ଭଲ ଭାବରେ ଧୁଆଯାଏ। ବେସନ ମଇଦା ମିଶ୍ରଣକୁ ଚାଲୁଣି ଦ୍ୱାରା ପୃଥକ କରାଯାଇ ପାରିବ ନାହିଁ। ଚାଲୁଣି ଦ୍ୱାରା ପୃଥକ କରାଯାଇ ପାରିବ ନାହିଁ। କାହିଁକି କରାଯାଇ ପାରିବନି? ବେସନ ମଇଦାର କ'ଣ ଇଏ ଅଛି? କାହିଁକି ଏକା ଜିନିଷ କାହିଁକି ହେଇଯିବାରୁ ଅଲଗା କାହିଁକି କରାଯାଇ ପାରିବନି? ସେ ଦୁଇଟା ସୁଜି ହରଡ଼ ଡାଲି ଯେମିତି ଅଲଗା କରି ହେଲା, ବେସନ ମଇଦା କାହିଁକି ଅଲଗା କରାଯାଇ ପାରିବ ନାହିଁ? କାହିଁକି? ବେସନ ମଇଦା ଗୁଡ଼ିକର କଣିକା ଗୁଡ଼ିକର ଆକାର କ'ଣ ସମାନ। କାରଣ ବେସନ ଯାହା ମଇଦା ସେଇଆ ପ୍ଲେନ୍ ପୁରା। ତେଣୁ ଆକାର ସମାନ, ଆକାର ବଡ଼ ଥିବାରୁ ଚାଲୁଣିରେ ଚଲାଇ ଦେଲେ ଉଭୟ କଣିକା ମଧ୍ୟ ଦେଇ ତଳକୁ ଗଳି ପଡ଼ିବ ହେଲା। ବେସନ ଓ ମଇଦାର କଣିକା ଗୁଡ଼ିକ ଆକାର ପ୍ରାୟ ସମାନ ଥିବାରୁ କଣିକା ଗୁଡ଼ିକର ଆକାର ଆଉ ବଡ଼ ସାନ ନଥିବାରୁ ଚାଲୁଣିରେ ଚଲାଇ ଦେଲେ ଉଭୟ କଣିକା ଗୁଡ଼ିକ ତଳକୁ ଗଳି ପଡ଼ିବ। ତେଣୁ ବେସନ ମଇଦାର ମିଶ୍ରଣକୁ ଚାଲୁଣି ଦ୍ୱାରା ପୃଥକ କରାଯାଇ ପାରିବ ନାହିଁ ହେଲା, କାରଣ ଏମାନଙ୍କର ଆକାର ସମାନ। ତାପରେ ଦେଲା ଘ ନମ୍ବର ସୋରିଷକୁ ପରିଶ୍ରବଣ ପ୍ରଣାଳୀରେ ପରିଷ୍କାର କରାଯାଇ ପାରେ ନାହିଁ। କାହିଁକି? ନା ସୋରିଷରେ ମିଶିଥିବା ଅପଦ୍ରବ ଗୁଡ଼ିକ ମୁଖ୍ୟତଃ କ'ଣ? ବାଲି, ଗୋଡ଼ି ଆଦି ଓଜନିଆ ପଦାର୍ଥ। ଏହାକୁ ଜଳରେ ମିଶାଇ ପରିଶ୍ରବଣ କରିଦେଲେ ପରିଶ୍ରବଣ କାଗଜରେ ସୋରିଷ ସହିତ ଅପଦ୍ରବ ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟ ରହିଯିବ। ତେଣୁ ସୋରିଷକୁ ପରିଶ୍ରବଣ ପ୍ରଣାଳୀରେ ପରିଷ୍କାର କରାଯାଇ ପାରିବ ନାହିଁ। ଘ ନମ୍ବର ଦେଲା ଗୋଟା ବିରି, ସୋରିଷ, ବୁଟ ମିଶି ଯାଇଛି, ତାକୁ କିପରି ପରିଷ୍କାର କରିବ? ନା ଏକ ଚାଲୁଣି ନେବ ପ୍ରଥମେ। ତାପରେ କ'ଣ କରିବ? ଯାହାର କଣିକା ଗୁଡ଼ିକ ଆକାର ସୋରିଷ ଠାରୁ ବଡ଼, ମାତ୍ର ଗୋଟା ବିରି ଓ ବୁଟ ଆକାର ଠାରୁ ସାନ, ଏହି କ'ଣ ହେବ? ନା ଚାଲୁଣିରେ ମିଶ୍ରଣ ଗୁଡ଼ିକୁ ଚଲାଇ ଦେଲେ ସୋରିଷ କଣିକା ଗୁଡ଼ିକ ଦେଇ ତଳକୁ ଗଳି ପଡ଼ିବ ହେଲା। ଆଉ ଚାଲୁଣିରେ ବୁଟ, ଗୋଟା ବିରି ରହିଯିବ। ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ କ'ଣ କରିବ? ନା ହାତରେ ବାଛି ବାଛି ବୁଟ ଦାନା ଗୁଡ଼ିକ ସଫା କରି ଦେବ। ପ୍ରଥମେ ଗୋଟେ ଚାଲୁଣି ନେଇଯିବ, ତାର କଣିକା ଗୁଡ଼ିକ ଆକାର ସୋରିଷ ଠାରୁ ବଡ଼, ମାତ୍ର ଗୋଟା ବିରି ବୁଟର ଆକାର ଠାରୁ ସାନ ହେଲା। ଏହି ଚାଲୁଣିରେ ମିଶ୍ରଣକୁ ଚଲାଇ ଦେବ, ସୋରିଷ ଗୁଡ଼ିକ ତଳକୁ ଗଳି ପଡ଼ିବ ଆଉ ଗୋଟା ବୁଟ ବିରି ରହିଯିବ। ତେଣୁ ହାତରେ ବାଛିକି ତାକୁ ସଫା କରିବ ହେଲା।